देव्यपराध क्षमापन स्तोत्रम्। श्री गणेशाय नमः। न मंत्रं नो यंत्रं तदपि च न जाने स्तुतिमहो न चावानं ध्यानं तदपि च न जाने स्तुतिकथाः न जाने मुद्रास्ते तदपि च न जाने विलपनं परं जाने मातस्वदनुशरणं क्लेशहरणं विधेरज्ञानेन द्रविणविरहेणालसतया विधेयाशक्तयत्वात् तव चरणयोर्याच्युतिरभृत् तत्क्षन्तव्यं जननि सकलोद्धारिणि शिवे कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति पृथिव्यां पुत्रास्ते जननि बहवः सन्ति सरलाः परं तेषां मध्ये विरलतरलो अहं तव सुतः मदीयो अयं त्यागः समुचितमिदं नो तव शिवे कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति जगन्मातर्मातस्तव चरणसेवा न रचिता न वा दत्तं देवे द्रविणमपि भूयस्तव मया तथापि त्वं स्नेहं मयि निरुपमं यत् प्रकुरुषे कुपुत्रो जायेत क्वचिदपि कुमाता न भवति परित्यक्त्वा देवान् विविधविधसेवाकुलतया मया पञ्चाशीते रधिकमपनीते तु वयसि इदानीं चेन्मातस्तव यदि कृपाणापि भविता निरालम्बो जरजननिकं यामि शरणं स्वपाको जल्पाको भवति मधुपाकोपमगिरा निरातङ्को रङ्को विहरति चिरं कोटिकनके हे तवापर्णे कर्णे विशति मनुवर्णे फलमिदं जनः को जानीते जननि जपनीयां जपविधो चिताभस्मालेपो गरलशमनं दिक्पटधरो जटाधारी काण्ठे भुजगपतिहारी पशुपतिः कपालीभूतेशो भजति जगदीशैकपदवीं भवानी त्वत्पाणि ग्रहणपरिपाटिफलमिदं न मोक्षस्याकाङ्क्षा न च विभववाञ्छापि च न मे न विज्ञानापेक्षा शशिमुखी सुखेच्छा अपि न पुनः अतस्त्वं संयाचे जननि जननं यातु मम वै मृडानि रुद्राणि शिव शिव भवानीति जपतः नाराधितासि विधिना विविधोपचारे किं वृक्षचिन्तन परेर्न कृतं वचोभिः स्वामी त्वमेव यदि किञ्चन मय्यनाथे दत्से कृपा
मुचितमम्ब परं तवेव आपस्नुमग्नास्मरणां त्वदीयां करोमि दुर्गे करुणाणवेशी नेतच्छटत्वं मम भावयेताः क्षुधा तृषार्ता जननीं स्मरन्ति जगदम्ब विचित्रमन्त्र किं परिपूर्णा करुणा अस्ति चेन मही अपराध परम्पराव्रतं नहि माता समुपेक्षते सुतं मत्समः पातकी नास्ति पापाग्नित्वत् समा नहि एवं ज्ञात्वा महादेवी यथा योग्यं तथा कुरु। इति श्रीमच्छंकराचार्य विशुद्धदेव पुराण क्षमापण स्तोत्रम।